बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. समस्या बडव्यान मरिया किसबी हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेत चाले. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagianti Maria Devacha Mema Papianga Terimnati Garatanyam Chavarnacha Valada Amen. Able समयचे साखर Joseph the Pamana Meditator. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagian Maria Devacha Mema Papianga Terimnati Garatanyam Chavarnacha Amen. आणि देवाचो पूत मनीस झालो आणि आमच्यामध्ये जेलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagian Maria Devacha आता निमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावजाऊच्या खातीर मागिया येसम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कुसवावी जीवनपणाचा आनंद आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या सोन्यामरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्वींच्या दयेन मका दिलाय तुझ्या तबेन मुझे उजवाडाय मका राग संभाळ आणि सलई आमेन. ससना सविषय दितांका येसु आणि निरंतर प्रकाश संचय पंखोनी समाधान ती विषय घेऊन येत आमेन. श्रेष्ठ बडव्या सा मिंगेली आमच्या जुजाद आमका संभाळ देवसराच्या खोटापणाचे आणि पासांचे आड्य मुमका आधार दे सोमी देव तंका फलमा म्हणून परत मागता आणि तू या सगळ्याला फौजेच्या कुवारा आत्मय विबाडव संसार विस्तारल्या सैतानात आणि त्याच्या हेरा खोट्या देवाच्या पदवेन यम खोडाक लटून घालून आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज येऊ तुझी खुशी जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचं दिस पडतो ग्रास आज जमकादी आणि मी आमचे सुकलेल्या बक्षिता तशी आमची पदका बघूस आणि आमका ताळणेन पडून दिनाका कोण वायतंतले आमका निबार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगिनी मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा आमेन. सगळे आम्ही दिंबेर पडया आणि सक्रामेदाच्या आराधनाक आमकां समीन तयार जाऊया. आज सक्रामेदाच्या आराधनात आम्ही भितर रिकताना आम्ही उडास दवरया. आमचो सोमी आमचे मुखार जिवंत हजार जाता. या सक्रामेंता मुखात हजारो अजापां घडल्यात. या सक्रामेंता मुखार कोण सगळी आयल्यान ते कोणी खाली आतानी पाठी वसोनात. आज आम्ही या सक्रामेंताच्या आराधना भितर रिकताना विश्वास या आज जेजू तुका आपडता विश्वासन दोन्ही हात विरुबान घट्ट तरा स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Stuti, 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 stuti. Hallelujah, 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 hallelujah. कोणाक पाठीच्या कण्यामध्ये तोपुरल्या परी जाताले या घडये तू चेक कर पडे जेजून तुका रिलीज केला जेजून तुका सुटका दिल्या कोणाक हे अनुभव झाला तुम्ही महिमा दिया देवा या आईच्या दिवसात तुला टेस्टमनी दिया हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, hallelujah. Evnarasia Sresyazaka Hogorsia Tachanava Tachanava Arasia Arasia Jesus Somia Jesus Somia Maladicto Rai Mahimeso Yeun Arasia Odlatalayan Hogorsia Tacha Navak Arasia Jesus Somia Moladicto Rai Mahimeso प्रत्येक पटी गट्ट तळा संज्ञा येऊन आरासिया श्रेष्ठ याजकाग हगोरसिया ताचा अन्नावाग आरासिया Jesus Somia Moladicto Rai Mahimeso या सक्रमेंटात असलेल्या रायाक आम्ही पळवूया या सक्रमेंटात असलेल्या रायाक आम्ही अनुभव करूया पळया या संसाराचे अधिपती असतात राय असतात राजकारभारी असतात आज कितले जण तांचे सांगता बसून सेल्फी काढण्याको एक प्रयत्न करतात तांच्या सांगता एक फोटो मिळल्यार वा ते कितले वडले म्हणून तांकां बघता आज म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी
त्या रायांचो राय आमचो जेजू स्वामी आमचे मध्ये आसा. आज या संसारार एक राष्ट्र आळविवचे ते राय नाही. आज या सगळ्या सृष्टीचेर राजवटके चलोवचो यो राय आज मुजा आणि तुझ्या मुखार आसा. आज आम्ही सेल्फी घेजय जाल्ले या राया सांगता. आजच्या की वरते सेल्फी आमच्या जिवितान दुसरी ना. आजच्या की वरते भाग आमका कंचा राया सांगता बसून एक पिक्चर काढल्यारी मेळचे ना. यो जावन आसा आमचो राय. 12 वर्सां आदी हांवें कडे रिट्रीट गेल्लेलो ते एक फामाद व्यक्ती आयिल्लो. आमी रिट्रीट करच्या टाइम रिट्रीट जाल्या उपरांत थंयसर एक आमचे सांगता आसलो चेडो म्हणलो या ताजे सांगता सेल्फी काढ घेया, ताजे सांगता फोटो काढ घेया. आमी म्हणले तो एक सृष्टी, तो एक मनीस आमी मेळोंक आयला. ताका ती पदवी दिल्ल्या, ताका फामाद केल्ल्या त्या मनशाक मेळोंक आयल्या, त्या देवाक आमी मेळोंक आयल्या. तो जावन आसा जेजू. तो जावन आसा जेजू. आज जेजू म्हणालो पिलाताक ही पदवी वयरतावन तुका मेळोंक नातली जाल्यार ती पदवी ताणे वयरतावन सर्गींच्या बापान दिवची जावन आसा. अधिकार ताणे दिवचे जावन आसा. आज तो आमचो राय. या महिन्यात आम्ही ख्रिस्त रायाचे फेस्त संभ्रमता. आमची जमत ख्रिस्त रायाची जमत. आमचो ख्रिस्त राय आमचे मुखार आसा, आमच्या मुखार आसा. लुकाच्या वांजेलान देवाचे उतर सांगता त्या रायाच्या मुखार, त्या रायाच्या मुखार ताणी कशें ताका त्या गावांत स्वागत केलो. कशें ताका त्या गावांत ताका स्वागत केलो. कशें ताका ताचे मुखार ताळयो पेटोवन ताळयो घेवन ताका स्वागत केले. आज तो जेजू आमचे मुखार आसा. तो जेजू आमच्या मुखार आसा. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय. शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती म्हणल्या उतरांनी ताची ओडवीक उजारली. म्हणल्या उतरांनी जय जयकार केलो ह्या सम्याक. एका रायाक दिवचो स्वागत ताका दिलो. तो राय आमचो स्वामी. आमचे भाग कितले वरते, आमचे भाग कितले वरते. आज त्या राया मुखार आमी थाळे उबारूंक जाय. आमी दोनी हात वयर उबारया, दोनी हात वयर उबारया. आज त्या रायाक आमी स्तुती करया. आज त्या रायाची आमी महिमा गावया. दोनी हात आमचे वयर उबारया. दोळे आमचे दंप्या जाता जाल्यार दोनी हात वयर उबार. आज त्या रायाक ताचे रायपण वळखून घ्या. सोम्या तू जालोय आमचो राय.
आणि आम्ही जाल्यावर तुझी परसा, आम्ही तुझी खुशाल परसा, कित्याक तू आमचो राय. तुझ्या राजात आमकां कितेंच उणें पडना. तू हर एकल्यांची प्रत्येक तरान जतन घेताय. तुका जावं आराधन, तुका जावं महिमा, तुका जावं स्तुती. हालेलुया, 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 हालेलुया. माइक अनम्यूट कर, स्तुति करिया. हालेलुया, घट तरह स्तुति करिया. हालेलुया, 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 घट तरह हालेलुया करिया. हालेलुया. गोमटेच्या पटल्यान त्या गांठीक जॉइंट गोमटेच्या पटल्यान असली जॉइंट दुख आसा. जेजू तुका आपण आसा. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. रायाकू सुबारिया. हालेलुया, वडल्या थळ्यार. हालेलुया, हालेलुया. जेजू राया, जेजू राया, अर्गा तुका, अर्गा तुका. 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 होगळा तुका, होगळा तुका. जेजू राया, जेजू राया, होगळा तुका, होगळा तुका. जेजू राया, जेजू राया, वडल्या थळ्यार. होगळा जेजू राया, जेजू राया, होगळा तुका, होगळा तुका. जेजू राया. जेजू राया, महिमा तुका जेजू राया, महिमा तुका. जेजू स्तुती तुका जेजू राया, स्तुती तुका. वंदन तुका जेजू राया, तुका. जेजू राया, जय जय तुका जेजू राया, जय तुका. जेजू
आराधन तुका जेजुराया. आराधन तुका जेजुराया. सांग्या आराधन तुका जेजुराया. आराधन जेसू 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 जेसू. जेजू. सांगा आराधन तुका जेसू सफारक्याकडे आपण नसा. बरा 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 गट्ट तळान काव्या गट्ट तळान काव्या. दोन्ही हात बांध. जेजू जेजू. सगळे माईक अनम्यूट करून वडल्या थडान उसारिया. जेजू जेजू. बरा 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 बरा. जेजू जेजू सांगा सांगा. जेजू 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 जेजू. अफया अफया. जेजू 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 जेजू. जेजू सबारा की याद करिए समाधान सांगा. जेजू जेजू. जेजू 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 जेजू. वडला तळा सिंग खरा रायना. वडला तळा सिंग खरबा. जेजू जेजू त्या जेजू जय जय खाल. शिरला बरा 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 दि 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 बरा. जेसू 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 जेसू. शिरला बरा बरा बरा. जेसू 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 जेसू. एगडे बोर शांत राहूया. त्याचे कुस पडून राहूया. त्याचे कुस पडून राहूया. आज तुका जाय जाल्ले सगळे ह्या जेजूला की आसा. तुका समाधान जाय. जेजू म्हणालो हांव तुका समाधान दिता. तुझ्या मध्ये कुसवाड जाय. जेजू म्हणालो हांव संसाराचो उसवाड. तुका कितेंच वाट कळना. तू कितें सोदून जाय मेळटेत ना. तुझे खातीर खंयचीच वाट उगते जातात ना. जेजू म्हणालो हांव वाट सत आणि जिवीत. तुका भलायकी जाय. यो जावन आसा वयस सो वयस. आज तू आपणाक फाटके म्हणटाय. जेजू म्हणालो हांव पक्क्यांक सोदून आयला. हांव पक्क्यांक सोदून आयला भगवंताक न्हय. आज तुका कोणाचे उतर समाधान दिवंक शकना. बुजोवंक शकना. आज जेजू जिवे उतर जावन आसा. जेजू जिवे उतर. दैविक शब्द जिवे उतर. दैविक शब्द जेजू. आज
ताचे लागी आसा. जिविताची जर जेजू म्हणालो मुझे लागचे पियेता तो केळीस परतून ताणे वचना. या तुम्ही ताण लागल्यानं मुझे सशी फुंक्याक गेया, फुंक्याक गेया, फुंक्याक गेया. आज जेजू आज ताचे लागी आसा ते भंडार, ताचे लागी आसा सगळे. तुका जाय तुझ्या कुटुंबान समाधान ना, जेजू समाधान हाडले. होय, या जेजू लागी सगळे आसा, सगळे आसा. जेन्ना तो आळेगार पेद्रूक पळोवन रावलो, पेद्रूक आनी जुवांक पळोवन रावले. पेद्रून म्हळें, पळय हांगा पळय, मुझे लागी ना भांगार ना दिरवे ना रुपे ना खंयचीच दौलत, पूण मुझे लागी एक आसा, ताचे वर्ते, ताचे वर्ते, ताचे मोला देख. ह्या संवसारांत तुवें खंय सोदल्यार तें मेळना. ते जावन आसा जेजू म्हणलें नांव. ते जावन आसा जेजू आमच्या रायाचे नाव. आज त्या नावान तुका सांगता, उठ, घे तुजे हांतरुणान सर. उठ, घे तुजे हांतरुणान सर. ह्या रायान दिल्ल्या त्या देण्याक वापरून, या रायान दिल्ल्या त्या देण्याद्वारे आज कितलेशे जणांनी बरेपण जाणून घेतला. कितलीशी अजापां आमी आयकता. कित्याक यो राय जिवंत आसा. देवाचे उतर म्हणटा, ताचे राज ते सासनाक तकता ते राज. सासनाक तकता ते राज. आणि आमी भागी जावन आसा त्या रायाची परसा जावची. आज त्या रायाक परत एक पटी दोन्ही हात वयर घट्ट तळ्यान तुम्ही सगळे कितले जण जातात, माईक अनम्यूट करा, माईक अनम्यूट करा. सांगा त्या म्हणून आम्ही स्तुती करूया थोडो वेळ. त्या रायाची स्तुती जायचंय. सगळ्या संसारात त्याचे नाव गाजय. चढ आणि चढ लोकांनी ताका वळखून घेजय. आमच्या मध्ये आज बाहेर वसजय म्हणून ना, अक्रिस्तावामध्ये वसजे म्हणून ना म्हज्या मोगाच्या नाव. आज आमच्या मध्येच ताका वळखनातलं कितलं लोक नांगी. आज ताची पदवी कळीत नसली कितली सांडून गेली पडजा. आज आमचे मध्ये नांगी, आमच्या भाऊ बहिणीमध्ये नांगी. आज आमच्याही तर्फेन आम्ही मागया, आज तांचे तर्फेन आम्ही स्तुती करूया. आज ताचे नाव गाजोंक जाय. आम्ही असल्या सगळ्या जाग्यांनी घट्ट तळ्यान स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. दुनियाच्या दुनिया वैजा मेस्त्री, हालेलुया, हालेलुया. दैविक तू जाणार, दैविक बुद्धीला तू जाणार, शांतीचं कुवार तू जाणार असाय. हालेलुया, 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 हालेलुया.
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 shia, bara, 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. आराधन तू कर, आराधन तू कर. एका बुधवारा दिसा आमचे चेन इंटरसेशन असा आणि आमची भाऊबडी हर एका बुधवारा राती सगळी रात 1 मिनिट चुकन असताना चेन इंटरसेशन करतात. आमच्या एका टीम मेंबराक मिळालेल्या थोडे संदेश हांव अनाउन्स करता. तुमच्या मध्ये कोणाकी ये मेसेज ये संदेश तुमका आमून बघता क्लेम करा आणि सोम्याकर गांधिया आणि टेस्टिफाय करा. कोणाक एका व्यक्तीक 2 घंटेचे दुखीतान जेसून कम्प्लिटली रिलीफ केला. एक व्यक्ती ब्रीदिंग डिफिकल्टी उस्वास काढून डिफिकल्टी त्या प्रॉब्लेमात कम्प्लिटली तो तुम्ही ताका सुटका दितेसा. एका दादल्याक जेजू सांगतेसा सरेंडर करून त्याच्या उजवी कूस त्याच्या कुडीची उजवी कूस सरेंडर करून जेजू आपयतेसा. त्याच्या उजव्या कुशीन किती समस्या असा जावंक पुरो बोड उणें जावंक पुरो. आज जेजू तुका सांगते असा सरेंडर कर, म्हाका साथ आसा. जें कितें तुका जाय आज मुजे लागी आसा म्हणटा जेजू. एका व्यक्तीक किडनी स्टोनाचे समस्ये तावन जेजू सुटका दिते आसा. वेनेसा पिरेरा जेजू तुका सांगते आसा तुझो भावार्थ घट कर, भावार्थ दवर. हाव फेथ इन हिम. तुझ्या कष्टान धंडळ नाका, भरवोसन राव, भावार्थान राव आणि तो तुझे लागी तुझो आणि ताजो संबंध आणि घट करता आणि घट करूंक शकता. जेजू हेनरी म्हणल्या भावाचे नाव आपोवन तुका उलो मारता आसा. जेजूक तुझे विशान कळीत आसा. आणि सबार हिलिंगा सबार अजापा या मागण्याच्या वेळा जाते जेजू स्पर्श करण्याचा. कोणाक एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या धाकट्या बटान खुलोप आसा. जेजू तुका आपण स्पर्श करण्याचा. कोणाक आर्थरायटिसची समस्या आसा जावंक पुरो सरेंडर कर मात. जेजू तुका आपडटा. त्या जेजूक असाध्य म्हणले कितेंच ना. आज त्या राया मुखार आम्ही काकुळ ती खातीर मागया. तो काकुळदार तो काकुळदार आज त्या राया मुखार काकुळ ती खातीर आम्ही उलो मारया. सांगाता मिळून म्हणया सत मानता देवाक सर्व पदवेदार बापाक
सरगा आणि पृथ्वी म्हणजे उतार असणार आणि जेजू ख्रिस्ता ताचे एकल्याच सुखतात आमच्या सुम्याक जो पवित्र आत्म्यावरवीं गर्भीस ओंकार मरियतान जमलो मांसप्लता कावतनी ताका कुडसार जडलो कमेलांत कानी केपिलो कमेल्यामध्ये देवलो सामल्यांतलो जीवन जलो सरगार सडलो सर पददार देवकोच्या तुझ्या बसला इंतान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुनसुबी करून घेतलो मानता पवित्र पळी सभे तसो एकतार हक्काचे बोगसणे कुडीचे जीवन पोट आणि सासनाचे जिवीत आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच ह्या संवसारान जावं आणि आम्ही आमचे सुटलेल्या बक्षिता तसे आमची पातकां आणि आमकां ताळणे पडत दिनाका पण वाईटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती देवाचे बाय आम्हा पापी खातीर नाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाचे बाय आम्हा पापी खातीर नाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आमचो बायबल उक्ते करया साम 130 आम्ही सांगत म्हणून एक बोर पाकोळ ती खातीर उलो मारन साम 130 कीर्तन 130 सांगत म्हणून आम्ही उसार्या सगळे तुमचे माईक अनम्यूट करण ओढल्या काळात तुमचं उजवा हात वयर उभारन सांगत म्हणून साम 130 आम्ही उसार्या गुणायताम हांव तुका उलो मारता सुम्या आयक म्हजो ताळो बिनवण्याच्या ताळ्याक आमचे गुन्यांव तूं मनांत या कोण वाचून तुझे लागीं आसा आपसोत लोक तुझी भक्ती करता परस्पराचेर हांव विश्वास करता मोताच्या उतरांचेर विश्वास दवरता पांताक आशय इस्रायल या पहिल्या खणांत विशेष रान माग्या आज कितले जना काम नसना कष्ट नसत आज खै पळाला रे काम ना आज समस्या वैर समस्या काम खै कितले इंटरव्यू दिले कितले सीवी धाडले आज काम मेळत ना आज सोम्या लागी काकोळ माग्या आज विशेष आम्ही खंयच्या जाग्यार काम सोदते आसा त्या राष्ट्रापासून माग्या जावं पुरो कॅनडा जावं पुरो दुबय जावं पुरो इंडिया जावं पुरो कुवेट जावं पुरो ऑस्ट्रेलिया जावं पुरो UK जावं पुरो हाँगकाँग जावं पुरो बहरीन खंय तूं आसाय आज या घडये तूं माग फस्ट तूं खंयच्या गांवांत आसाय त्या गांवाचेर देवा काकूळ दाखय कित्याक आज तू एकले मात्र नाही काम नसनासचे तुझे बरे हजारो भाऊ बणी थंयसर काम नसना आसात काम कित्याक ना कित्याक म्हळ्यार थंयसर तुवें मागोवनाय आज तुवें मागोवंक जाय हे राष्ट्र देवा फळां बरीत कर या राष्ट्राच्या धन्यांक तूं आशीर्वादीत कर तांकां बरें प्रोजेक्टां मेळोवन दी तांकां बरें बिझनेस जावन दी जेन्ना तांचे बिझनेस वाडटा तेन्ना तांकां काम चड कामाची गरज पडटा ता देखून आज सावन मागोवंक सुरू कर हे राष्ट्र देवा आशीर्वादीत कर या राष्ट्रान नवी प्रोजेक्टां हाडून या राष्ट्रान कितल्यो कंपनी आसात
फ्लरिश जाऊ देत. मागया मागया. आणि सेकंड म्हाका कितले जण काम नासतना आसात, देवा तांकां जावंक पुरो आमचे कितले चड कश्ट आसात. 2 वेळाची जेवणाची गत ना जावंक पुरो, रावंक घर ना जावंक पुरो, घालूंक सारखे वस्तूर ना जावंक पुरो कोणाय एजंटान तांकां हाडून फसयला. आज तांकां खंय वचूंक कळीत ना, काम ना, गावाक वचूंक तिकेट काडूंक पयशे नात, जेवणाक तर गतच ना. आज तसल्यां पासून मागया दोन्ही हात वयर उबारून सगळे दादले सांगाता म्हणूया, जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. कर्सनाच्या बापा हांव तुका बडयता तुज्या ती मंगाच्या पुताची सुन्या आणि समुद्रा जेजू क्रिस्ताची रगत मोरे देव पण आमच्या बदकांच्या आणि सगळ्या संसाराच्या बदकांच्या परिपणापासून सगळ्या पिढे स्थान सुम्याच्या समर्पण देऊया. किती जण आयसीयूंत आसात, किती जण घरां आसात, किती जण कॅन्सर पिडेन कष्ट आसात. सिल्विया म्हणल्या बहिणीपासून विशेष मागया आज सोमी ताका स्पर्श करून ताचे इतल्या तेंपात कॅन्सर पिडेन कष्ट आसा. आज दोळ्यांची दिश्ट केल्या विशेष सोम्याच्या समर्पण देऊया. एक भुरगे लरिंगो मलेशिया पिडेन कष्ट आसा, त्या भुरग्याक सोम्याच्या समर्पण देऊया. ऐकन म्हणल्या भुरग्याक समर्पण देऊया. ताचे तकलेत आसले ब्लड क्लॉट कंप्लीटली ताका रिलीफ जावचे पसत. लिना म्हणल्या एक भयणी पसत मागया त्याचे पाय असो गाई कंप्लीटली खावर जावचे पसत, गोंड जावचे पसत मागया. कितले जण पाट्याच्या कणाचे दुख आसा, कितले जण लिव्हराचे प्रॉब्लेम आसा, किडनीचे प्रॉब्लेम आसा, पीसीओडी समस्या आसात, हेवी ब्लिडिंग सोम्याच्या समर्पण देऊया. सोम्याच्या समर्पण देऊया. कितले जण समर्पण दिव्या. कितले जणांक मंथली पिरियड्स वेळार कस्ट हेवी तांकां उठोंक जायना, सोम्याच्या हातान बेटोवन दिवन मागया तांकां सोमी आपडोन दी. दया दाखय सोम्या, दया दाखय सोम्या म्हणून मागया. कितले जण गाल ब्लडाचे समस्या आसात, सोम्याच्या समर्पण दिव्या. हार्टाचे समस्या सोम्याच्या समर्पण दिव्या. ब्लड शुगर कंट्रोल येना आणि हरिया कापिडे स्थान समर्पण देऊन त्या काकुलदर सोम्याला की मागया दोन्ही हात वैरुबान सगळ्या स्त्रिया सांगाता मेळोन जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुल कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुल कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुल कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुल कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुल कर बापा. आमची आणि सगळ्या संसाराची काकुल कर बापा. आमची आणि सगळ्या संसाराची काकुल कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये फात आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकूट सगळ्या कर बापा. संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये फात आमची आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची काकूट सगळ्या कर बापा. संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशामध्ये फात आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकूट सगळ्या कर बापा. संसाराची काकूट कर बापा. ससनाच्या बापा ससनाच्या हांव तुका बापा, बटयता हांव तुका ती बटयता. मोगाच्या तुका पुताची ते त्या पुताची आणि सुरुंदराजे ज्या येशू सम्या आणि ख्रिस्ताची सुरुंदराचे आत्मा आणि देव पण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णपासून या तिसऱ्या कणान बटन दिव्या कितले जाणां कठी मस्त रिणार आसात, लोन आसा, लोन फारीक करूंक जायना. कितले जाणां कोणाक पैसे दिले, पैसे भायर आसात, फाटी मेळटात नांत, कोणा एजंटाक पैसे दिले जावंक पुरो, बिल्डराक पैसे दिले जावंक पुरो. सुम्याच्या तान बटन दिव्या विशेष सरान बटन दिव्या कितले जाणांचे जाग्याचे समस्या आसात. सुमार वर्सां जाग्याचे समस्या आसात, जाग्यार केस आसा ते कितें अर्थ जातात ना. विशेष सरान सोम्याच्या हातान बटन दिव्या आमच्या सोम्याक सर्व संगती साध्य आसात. आज विशेष तरान साध आसल्या त्या काकूळदारा सोम्या लागीं हर एक लोनाचे प्रॉब्लेम, फायनान्शियल सगळे प्रॉब्लेम, जाग्याचे समस्ये, जाग्याचे रेकॉर्डाचे समस्ये, कोणा फॉर्जरी जागो भितर घालून ट्राय केला जावंक पुरो, जाग्याक वाट ना जावंक पुरो, जागो सेल जावन वचना. आज कितले तुमचे प्रॉपर्टी जावंक पुरो, बिल्डिंग रिन्युअल जाते आसा, रिनोव्हेशन जाते आसा, कितें समस्या जाते आसा, कन्स्ट्रक्शनाचे घराचे कन्स्ट्रक्शनाचे काम अद्यार रावला, कोणाचे डॉक्युमेंट्स सोमाना म्हणून थंयसर कन्स्ट्रक्शन राविला. विशेष समर्पण सगळे दादले सांगाता म्हणया जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या काकूत कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. शासनाच्या बाप्पा हांव तुका बटयता तुझ्या आदी मोगाच्या पुताची तुमच्या सुम्या आणि सगळ्या जेसू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकापासून या चौथ्या कणात आमचे कुटुंब समाजात समर्पण दिव्या, आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण दिव्या. आज आमच्या कुटुंबाचेर, आमच्या भुरग्यांचेर देवाचे आशीर्वाद देवाने आमच्या पासून भुरग्यांच्या शिकपाचेर फुडाराचेर आशीर्वाद मेळचे पासून आज आमच्या भुरग्यांनी हर एका वायट बेळयता वायट सांगातपणांत सुटका मेळचे पासून आज विशेष रान कितली भुरगीं एग्जाम बरयत ते साथ विशेष तांचेर देवाच्या आशीर्वादां जोडचे पासून विशेष रान कितले भुरगीं परगांवांत आसात, PR ट्राय करना आसात, जावंक पुरो स्कॉलरशिप ट्राय करना आसात, कितले जाणां युवा जाणां सैरीक सोदते आसात, प्राय उतरून येते आसा, सैरीक मेळटात ना, त्या हर एकल्यांक सोम्याच्या तान समर्पण दिवया आणि सांगाता मेळोन सगळं श्री सांगाता मेळोन म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टाच्या पश्चामध्ये पश्चामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकून कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. आणि सगळ्या संसाराची काकून कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर सगळ्या बापा. संसाराची काकून कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकूळ कर संसाराची बापा. काकून कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या आमचे संसाराची आणि काकूळ सगळ्या कर बापा. संसाराची काकून कर बापा. जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या आमचे आणि संसाराची सगळ्या काकूळ कर संसाराची बापा. काकून कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या आमचे संसाराची आणि काकूळ सगळ्या कर बापा. संसाराची काकून कर बापा. शासनाचे बाप्पा शासनाचे हा बाप्पा, तुका तुका भेटे भेटे, तुझ्या ती वगाच्या पुताची पुताची मी आणि सर्वंदरा येशू ख्रिस्ताची उडणी रगत आत्माने देव पण आमच्या पदकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकांच्या परिपूर्णापासून आमचे टीम हरिएका बुधवार राती बसून मागणे करता चैन इंटरसेशन अर्ध घंटो या 1 घंटो बसून तुमका हरिएकल्या आपोवणे दिता. तुमका कोणाक राती बसून सॅक्रिफाइस कर मागोंक जाय. तुम्ही सॅक्रिफाइस कर मागताना तुमच्या जिवितांत खंयची कामां जायना ती सगळी कामां जातात, उक्ती जातात. आमची बहीण एकली हाँगकाँग आसा. हर एका दिसा आमच्या मागण्यात जॉईन जाता. आज जॉईन जावना जावंक पुरो जावंक जावना. हर एका दिसा मागण्यात जॉईन जाता. हाँगकाँग तावन सुमार 2 वर्सां तावन काम चेंज करूंक ट्राय करनासले जावंकूच जायनातले. चेन इंटरसेशनाक बसले. चेन इंटरसेशन स्टार्टिंग तावन बसो सुरू केले. 1 हप्त्या भितर तेका तिने केदाळागी का कंपनीक सीवी घाल्ली. केदाळागी घाल्ली ती उडा आसीना. त्या कंपनीत इंटरव्यू कॉल आयले. इंटरव्यू जाले. 1 महिन्यानी जी ऑफर लेटर मेळ्ळो न्हू म्हाका लागता 3 महिन्या भितर न्ही 1 महिन्या भितरच म्हाका लागता दुसऱ्या कंपनीक ती जॉईन जावन जाली. आज तुमचे खंयचेय काम जातात ना अर्ध्यार उरला आमचे चेन इंटरसेशन जॉईन जाया. ऍटलिस्ट काल 2 घंटो अर्ध घंटो कितलो वेळ 1 घंटो केल्यार आनीक बरें. त्या राती बसून सॅक्रिफाइस कर मागताना तुमच्या जिवितांत अजापा घडतात. अडखळ्यो तोडतात. समस्ये परिहार जातात. बांदपासान तोडतात. आशीर्वाद देऊन येतात. तुम्ही कोण तुमका कोणाक जेजू इन्स्पायर करते असा हांवें ह्या इंटरसेशनान जॉईन जायचे. घडाई करिनाका, पार्टी करिनाका. तुझे नाव दी. खंयच्या वेळार बसयेत. इंटरसेशन ऑनलाईन न्ही, झूमाचेर न्ही, तुमच्याच टायमार घरा बसून मागचे. काल 2 घंटो अर्ध घंटो सोम्या मुखार दिबेर पडून सगळ्या संवसारा बसून मागताना देव तुमच्या जिवितांत आशीर्वाद घालता. आत्मिकतान वाडयता. ह्या क्रियेच्या कणांत हर एकल्याच्या गरजा बसून मागया. हर एकल्याच्या गरजा बसून दिशा म्हणल्या भुरग्याक समर्पण मागया. ताचे लेगमेंटेर जावन फ्रॅक्चर जाला. डॉक्टरान सर्जरी करचे म्हणल्यार देर इज नो वे. सोम्याक आसा जाल्यार कितेंच ना. सोम्या सारखी वाट दाखोवन दी. जर सर्जरीचो ऑप्शन देव सारख्या डॉक्टराक सजेस्ट करून दी आणि देव सगळे सोलन व्हरून दी. आणि कितले जाणा इंडेनिटी खातीर राखून आसात. एकलो भाव रिलीजा पासत राखून आसा. एकल्या भयणीच्या काजर फिक्स जाला आणि एंगेजमेंट जाला. आता सगळे रावला कितेंगी समस्या जाल्यात सगळे परिहार जावचे पासत मागया. एकली भयण सुमार 7 वर्सां उपरांत प्रेग्नेंट जाला आणि डॉक्टरान सांगला फुल रेस्ट करचे, बेड रेस्ट करचे म्हणून डॉक्टरान सांगला. सोम्याच्या तान समर्पण दिव्या. त्या गर्भ असल्या भुरग्याक सोम्याच्या तान समर्पण दिव्या. मगाच्यानो पेटिशनां सांगते असल्यार सुभार आसात. पाप कितले कितले कष्ट वळवळे आकांत
आमच्या भाऊ बहिणीच्या जीवितात हर एका दिसा फन करतात की एका सायडीन भुरगी ऐकनात, अनेका सायडीन पिडा, एका सायडीन एक समस्या, अनेका सायडीन अनेक समस्या. मगाच्यान आम्ही हर एकल्याने मागोंक जाय त्यांच्या पासून. आमचे कष्ट काहीच नाही त्यांच्या मुखार. एक काल घंटो अर्ध घंटो आज जेजू तुमका उलो करते असा, आपोवणे दिते असा. काल घंटो अर्ध घंटो ताच्या हजारपणान बसून बुधवारा दीस राती सांगता म्हणून मागया सगळ्यो अडकळ्यो तुटून पडच्या पासून. घरी एकल्या पासून जुलियन मस्करेनस सदाशिव म्हणल्या भुरग्याक सुमेच्या समर्पण दिवया. सुमी ताची जीभ ताचे होंठ आपटून दी, उलोवंक ताका बोल फाव करून दी. प्रिसिल्ला डिसोजा, सिरिल फर्नांडिस, नंदन मिरांदा, लीना जेकब, जोस कॉर्नेरो, प्रिसिल्ला फेराओ, राइना, जियाना, जानिक, विजय. एक भुरगे प्रीमॅच्युअर भुरगे वेट गेन करे जाय म्हणून सांगला मागया. सुमी ताका आपटून दी, सुमी ताका स्पर्श करून दी. मागया मेरी डिसोजा, विक्टर, किशोर, विडा, कॅल्विन, कॅटलिन, हेनरी, क्रिस्टन, मिल्बर्न, मार्गरेट, अरुण डिसोजा, अरुण वॉस, क्रिस्टल, दिशा, हॅडली, इवेथ, जेनिसिया, जिशेल, सिंड्रेला, जेम्स, जेस्सी, जुलियन, जॉयस, माइकल, जूलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, लीना डिसोजा, लेतिशा, प्रदीप, प्रतिष्ठा, रिन्ना, अल्गर, गिल्बर्ट. एक बहीण लोनलीनेस फील करनसा पवित्रात्मा तिका बरो तिच्या ताच्या कुरपेन भरो दी. आणि तसेच स्किन एलर्जी तासून खाला बोदी. आणि हर एक गरजो त्या काकुळ जरा सोम्या मुखार उभान दोन्ही हात उभान सांगाता म्हणून गट्ट तल्यार म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ बाबा. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळ भगवंता देवा, भगवंता बळवंता, भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळ हे भगवंता देवा, बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ. आमची तकली आम्ही बघूया सक्रमेंटात असल्या सुम्या मुखार सक्रमेंटात असल्या म्हज्या जेजू राया यो नोव्हेंबर असो या महिन्या असो पहिलं शुक्रार तुझ्या हजरपणात या सकाळी आयल्या तुका आराधन करो. ह्यो सगळो महिनो तुका समर्पण देऊ आणि विश्वासान येयल्या ह्यो सगळो महिनो तू आमचे सांगात आसाय कित्याक तुवें सांगलाय तू खंय गेल्यार तू आमचे सांगात आसाय हांव खंय गेल्यार तू म्हजे सांगात आसा तुवें सांगलाय.
सोम्या ह्या सगळ्या म्हयन्यान तूं म्हाका चलोवन व्हर. म्हज्या कामाचेर, वावराचेर, कुटुंबाचेर, भुरग्यांचेर, बायलेचेर, घोवाचेर तुझे आशीर्वाद घाल. हांवें काम करचे कंपनीचेर तुजो आशीर्वाद घाल. ह्यो म्हयनो आशीर्वादाचो म्हयनो जावं दी म्हज्या जिवितांत. ह्या म्हयन्याच्या अखेरेक हांवें तुज्या समकार येताना तुवें ह्या म्हयन्यान केल्ल्या सर उपकारांक अर्घ दिता आसतना चड आनी चड लोकांनी म्हजी टेस्टमनी पळोवन तुजे लागीं परतोवच्या. म्हाका तूं यूज कर. आत्मीक तरान वाडय. जेजू तुज्या पांया तळा रावोंक आनी सदांच तुजी स्तुती गावंक म्हाका कृपा दी. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving every moment thine. O sacrament most holy, sacrament divine, all praise and all thanksgiving every moment thine. O sacrament most holy, sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. Praise the Lord. Praise the Praise Lord. the Lord. Thank you, Yes. brother. Praise the Lord. कोणाक टेस्टमनी दिवंक आसा, आज कितले संदेश दिल्यात आनी इतलो मिशा कितले संदेश दिल्ले आसात तुमकां बरेपण जाला. टेस्टमनी दिवंक आसा, घराय करिनाकात. टेस्टमनी दिया. 9900332411 या नंबराक तुमची टेस्टमनीज ह्या पिटिशनाक धाडून दिया. तशेंच तुमकां कोणाक चेन इंटरसेशनाक जॉइन जावंक आसा, तुमी तुमचे नांव धाडा. आनी तुमचे लागीं कितेंय सवाल आसल्यार तुमचे डायरेक्ट मेसेज करनी साथ हांव. तशेंच हर एका दिसा आमचे इंटरसेशन सांजेर 10 ta 11 वरां इंडियाचो टायम, कुवेटचो टायम 7:30 ta 8:30 वरां. तशेंच फाल्यां सकाळींच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसीस लोबोसो टॉक आसा, आयकया. देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी, बेसांवांनी आनी कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. तू काही देवाचा आशीर्वाद आणि तुझ्या कृपेच्या Thank you. घेऊन दिली. Thank you. Praise the Lord.